मटेरियल डालल बड़ुए जवनमा 4 इंची जेपी सीमेंट से ढालल बड़ुए। राम जी बनवले तोहके छुट्टी के दिन हो एही से लागतारू से कसी हसीन हो ढेर लोग मुए देखी सुघर हमार देहिया आज तक लागल नहीं के करो से नहिया। जवनमा 4 इंची जेपी सीमेंट से ढालल बड़ुए। देवे के दिल होई त हमरा से बतई हो बाबा हकीकत भीरी नंबर ना लगई हो। सुनिल सुपर फास्ट तोहके बेतानी ऑफर ओपी बिहारी बनम तोहरे जवनमा 4 इंची जेपी सीमेंट से ढालल बड़ुए। एक बॉडी हटे की मिसाइल एक पर बजते माल सटाइल एक बॉडी हटे की मिसाइल एक पर बजते माल सटाइल लागे सारा दहिया बारूद एकरा डालल बड़ुए लागे सारा दहिया मटेरियल डालल बड़ुए जवनमा 4 इंची जेपी सीमेंट से ढालल